कही थी ना, मन्ने तेरे ते बटोड़ा ते लगाया उस दिन, मैं खाए चार गोसे बचे हैं, और कुड्डी ना लगा, उसे में लगा देंगे। देख। दे दे, मैं सोची चाट बाट करने काम आ जाएंगे। आगे। उगाड़ दी थी, कितना हांगा लग गया। ये उगाड़ के दिए, रोज कमांदे जा से। तन्ने बेरा कोनी, ये आस पड़ोस में रांडे का घर से। अरे ये हुक्के के चक्कर में सारे मार ले जाए हैं। ए, कोई नहीं। बेबे, आड़े यो भुंडा काम से, ये दो तीन घर इसे यहाँ का लुगाई ने पता ही। बता कौन थापे इनका? के करो सो बेटी? काकी राम राम। राम राम बेटी, राम राम। और ठीक सो के? ओहो, बेबे, जमा ठीक सु बेटी। कांडे से निकले से जमा ही। काकी राम राम। राम राम बेटी। आज आड़े बटोड़म क्यों कर दर्शन दिए? ए, बटोड़म के दर्शन दिए? बैठ जाएगी। और सी बैठ ले बेटी, क्यों घाम में बैठी सो? और सी आ जाओ बेबे, मेरे बस की बात कोनी, मेरे तो पहले है। के बात काकी, यारी बीमारी हो रही किमें? ए बेबे, इसमें बैठ जाओ। खूब हो रही से मेरे तो यारी बीमारी तो बेटी। अच्छा है काकी, बताई भी नहीं तने, के हो गया? गर्मी गर्मी सेध गी, के होया? ए बेटी, गर्मी सेध रही से। के करो थाम आज बिटोड़ा, मन्ने तो सनोड़ सिक तो दिखी। ए चाची। कित गोस्यां में बैठी से, ऊपर न बैठ जा ने। ए सच्ची कह चाची, मेरे तो याद ही नहीं आ रही। गोस्यां में तो ए बेटी, बिठाओगे ओड़े बैठना पड़ेगा, के करा बहुआं का राज। कती गोडे टूट लिए चाची, के बात है? बेटी, इसी सी बहू आ जे, हाँ, गोडे गोडे कोनी, सारी भी टूटना पड़ ज्या से। क्यों है चाची, नु क्या तो बोली? तार तो बहू ठीक ठाक से, मन्ने तो बोली की सुथरी लगी। बेटी, बाहरल्यां की ओड़ की अच्छी से, मन्ने पूछ के देख, मेरे भीतर में घा कर राखे से उसने। हाय चाची, इसी नुगरी है वा। इब हमने तो के बेरा तारे घर की बात, हमने तो मीठी बोले, तो हम तो नु ही सोचा हाँ, भाई अच्छे घर की से, अच्छा काम काज कर रही है। अर म्हारा तो तने बेरा सासू भी सर पे कोन्या। आई, तू भी बिसराण लाग रही, आपां तो दाऊ राजी बोले से। अर देख चाची, मन्ने तो सुनी भी नुए से कि चाची की बहू बहुत अच्छी से। हाँ, हाँ बेटी, ठीक तो से, अर ठीक सुनी से। घर के जोगी जोग ने, अर बाहर के जोगी सिद्ध, तो बाहरल्यां तो अच्छी लग गया ये करे। ए चाची, बुरा ना माने, या तो बावली से, इसने बोलण का कोन्या बेरा, इसका कहण का वो मतलब ना था, तेरा दिल दुख है, या तो बस इतना कहना चाहे है कि बाहरले तो अच्छे ही बतावे हैं, ये बुआ किसी से तो तन्ने बेरा होगा, दिन रात रहे तो तू है उसके धोरे। हाँ बेटी, मन्ने बेरा से, वो कह्या करे से, अगर जिसके घर में सासू ना से ना, ओड़ तो बहू इसी से पत्थर आ रही से, अर जड़े सासू से, वो ऐसे खून के आंसू रोवे से। बेटी, जमा छाती में राध गेर राखी से। मेरी माँ नु कहा करती, चाची, कह तो नुगरा आ जा, अर कह जाम जा, दोनों में मरणा हो से। हर वह तो घर के संस्कार बतावे, सासू होण ते अर ना होण ते कोई फर्क ना पड़ता। या बात तो ठीक कह से ना बेटी। जीजी, बात इसी से कि आदमी ना हो है ने, जब भी उसकी कदर का बेरा पाटे है कि सासू की कदर के हो। हम तो तरसा हाँ चाची, इब नु बता, जिसका एक सासू ना हो ना, उसका 100 सासू बन जा। मानना या बात? बेरा से बाहर ले, बेटी। तुहार ले, कितनी सफाई तै काम कर लिया, 100 जणी कमी काट जाए। हम तो नु सोचा, हमारे सर पे सासू होंदी तो कोई के बोल जाता, हमने 100 चीज सिखाती, बिठाती, समझाती। बोलण ते पहला चाची सब ने जवाब दे दे आप। ठीक कह से बेटी, और वाही बात है। आज है ना, बैठी रहा करती, तेरी सासू बहुत अच्छी थी, और इसी अच्छी बहू है रही से। हाय, अच्छी तो घणी है सो, बहू तो निकर्मी आएगी, के करूं? ए चाची, क्यों दुखी होवे से? दो रोटियां का ही तो रोला होया करे, हैं? बुढ़ा आदमी ने और के चाहिए? और तू एक काम करया करने, क्यों उसते ही बतावे, म्हारे कानी आ जाया कर, दो रोटी उड़े खा ले, पड़ी रहेगी, करी जागी झां झां। बेरा पाटिया ने तो अपने सिर पुड़वाओगी, तू डट जा। ए, नू तो डरते भी ना, एक बुढ़ा आदमी ने रोटी भी ना देवा के, नू नहीं बोल्या करें बावली। बेटी, रोटी रोटी कोनी, खाई उड़िया ना लकमा तो काट लियाओगी सी जलाद से। चाची, मत ना चिंता करे, हम भी दो दो बाण सा, कदे वा नू सोचा कि म्हारा घर ना ही कुछ कह देगी, यो तो उसका बहम से, हम अच्छी सा इतने अच्छी हाँ, बुरा गेल बुरा भी होना आवा से। चाची, बात इसी है, चाहे मैं किम्मे कहती हूँ, पर मेरी भाण थी कोई किम्मे कह दे, काट के धर दूंगी। कदे वा अपनी जान में बन रही हो दारा सिंह उरे। अरे मेरी बात मान, तू पड़ी रहण दे, ना लड़ाई कर, ना झगड़ा, उरन टूक खा लिया कर, मारे नु हो जाएगी, सर पे कोई बड्डा स्याणा से, हैं? बेटी, मेरे गुदड़े गाल में पाऊंगी, किसी बात करो तो से क्या डर से? मार कन रह लिए, चौड़ी छाती करके अपनावा से हम तो। अरे नु बताओ, मारी सासू की जिठानी तो से, मारी भी तो सासू होई तू। चाची, जीभ जीभ की भुंडी हूँ, इसते ऊपर क्या कोनी हूँ कदे भी। हाँ। ए बावली, तो गलत बोलगी। जिठानी कोनी, दुरानी सु, जिठानी तो बात ही। गरम दिमाग होगा चाची बात सुन के। हाँ, घणा गरम ना करे लाडो। और मैंने कुछ इसी बहू जब मेरा जांदी, तो गंगा में जो बोए जांदे। चाची, इब भी तारी है, हाँ। बेटी, फर्क से। इब तो था मेरा जेठ के बेटे की बहू सो। मानो सो तो फर्क से, ना मानो तो नु कहा करें, भला है ने, धर्म की माँ ना घणी अच्छी हुआ करे, धर्म की सासू। आए, वा बात ना है चाची, जेठ कर पेट का बेटा तो वो भी तेरा ही से। हाँ। ऐसा है तो मेरा, फिर वा मेरे तो कोनी आ रही सी भली। वा मेरे तो इसी आ री सै, 10 गामां के एक गाम कर देगी जोड़ के न। करण दे, देख लेंगे उसने। देख लियो बेटी, मैं तो कहूँ सूं, तो थारा की खा ल्यूं, मन्ने तो दो रोटी चाहिए, दो रोटी का रोला सै। अर चल, बड़ी अदरक की तन्ने चाय प्याऊंगी। दूध में पत्ती गेर की। हाँ। ए बेटी, किसी दूध में खाई तू? तेरी बहू जिंदा है। कीड़ियां में बिठा दी थमने। ये ढक्या कोनी के उल्टा? ले, ले, मैं ढकाऊंगी, तू चल चाची ने लेके। के ले जाण ना, चाची ने गोदी ले जाएगी या। चाल पड़े सै बे तो चाची वाए कहा करे। कोई बात ना। माणस ए मरया सै, न्यू तो ठीक सै। बता, किसे किसे ने तो बेचारा बुढ़ापा में इसा दुख हो जाए, पूरी जिंदगी कमावे, औलाद ने पैरां पे खड़ी करे, फिर ब्याह में घर बसा लेगा, अर उन्हें माँ बाप को लात मारण ने तैयार हो जाए औलाद। के तो दुनियादारी बणाई भगवान तन्ने, किमे ना करे। जी बड़ा सा सुण सुण के बुढ़ापा में के दुर्गति कर राखी सै। हाँ। एक छोरा सै, एक बहू है, बता। बेचारे का बुढ़ापा कती ए खराब कर दिया जीजी, कती शर्म ना आती उसने तो। कई कई घरां में तो इसी रांड काटेगी, इसी बिगड़ोड़ी टिंगरी आवे सै, या भी बड़ा लिपण की ना पोतण की। अणका तो दो मारे उठ जाना, दो मारे ना होना चाहिए बैठ जाना। मेरा तो इसा जी करा, जाके घरां समार कर आऊं। और मन्ने तो लुगाई बहुत सूधी लागी। किसकी समार करोगे तुम घरां जाके? देवर बैठ जा। के समार करांगे हम? भाभी, देख, दो दो जणे घर में, अरे देखियो पूर कुकर पड़्या खाट के ऊपर, कम से कम तह करके तो धर दे। तन्ने पूर दिख गया, भाभी के मुंह का पसीना कोन्या दिखा, बड़ाई मती बा कर, चाय की घुट पी सै। भाभी, अच्छी बात करे है, गर्मी मत आए, गर्मी में आगी, गरम चाय पियो तामी भी। अरे के करां, पसीना में पाणी सीळा पी ल्यां तो मर, ठंडा ठंडा पी ल्यां तो मर। अच्छा मन दही बाया सै, कती है ना चाय की कपी धर के आई हूँ पी के, चाय पी लेंदा, कड़े जा रहा था? भाभी, मैं तो घेर उस जा रहा था, घेर कन उनका है, के नाम है यो, राममेहर कन। तू भी हांडण पे रहे हैं। किसी आदमी सै वो नाम लगाण दे, कहेगा बाहर ना लावे। चल कोई बात कोनी, ठीक सै। ले मैं तू बना ले चाय। आदमी तो हांडण ती फुर्सत ना होते, और घर में लुगाइयां ने काम चाहे कितना ही कर लो, करया ही की। तू क्या खातर ले रखी है? समझाण खातर ले रखी, मैं तो चाय की घुट बना के लाऊं। ये इसका दिमाग हाँ, तू भर दे भाभी कान इसके। जिस दिन मैं बण लागी ना, तकड़े अब लगेंगे तेरे। हम भला के ना मारेगी तो तू मरवा देगी, मन्ने बेरा। तुरंत बैठ जाओ। ओहो, बता बैठा था मैं, ठीक था। हाँ। और देख, अक्ल सै कोन तेरे में। क्यों? सिरहाणे ठीक बैठा था मैं, पांदे ने बिठाया हूँ तन्ने। हैं? देख। मेरे तो याद ना रही। कोई बात कोनी, चल ठीक सै। फिर मन्ने बता, किसने के समारो थे तामी, न्यू बता मन्ने। किसने के समारा थे? वा चाची अनीता आ रही थी बेचारी। चाची अनीता? हाँ। अपने घर ने? हाँ, अपने घर ने। इब्बे चाय पी के गई है। चाय पी के गई, मैं न्यू कहूँ हूँ, भागवान है, उस लुगाई ते बच जियो तुम। उस लुगाई ते बच जियो? हाँ। क्यों? सांपां की माँ सै वा, आधा गाम के घर उजाड़ राखे उसने। के बोलण लाग रहे हो? उसके बेचारे के इसी ऊत बहू आ रही सै, दुखिया लुगाई सै वा। मेरी बात सुन, तन्ने एक बात समझाऊं, इतनी जोर में तो आवे ना ने, हमने बेरा सै किसी लुगाई सै, किसी ना सै। सब तो गाम में ऊत बहू नहीं, ऊत लुगाई वा खुद सै। रहण द्यो ने, आदमी ने के बेरा कुण लुगाई किसी हो सै, लुगाइयां ने तो लुगाई ए समझ सके इसी। हाँ, हाँ, इब तो मैं भुंडा लागूंगा तन्ने, क्योंकि तम तो घर तै बाहर लिकड़दे कोनी। अरे हमने बेरा सै किसी सै किसी ना वा। रहण द्यो, वा जे किमे गलत बताती हो ना हमने, तो हम मान ल्यां कि वा गलत सै। वा बेचारी खुद इतनी दुखिया सै, उसने दो टुक्कां न जगह कोनी। हाँ, हाँ, बहू का तो मुंह में जुबान भी कोनी, इसने खुद अपने लछणा सर रोटी कोनी मिलदी, ठीक सै? रहण द्यो ने, बेचारी रोवे थी, तम भी कती ए गैल पड़ लिए एक लुगाई के। गैल कोन पड़ रहे, एक बात बता, इसमें पहला तू आई थी गाम में, अक मैं आण लाग्या था? हाँ, वा तो बेचारी बूढ़ी हो रही है, और बूढ़िया का दुख समझे भी कुण है? तमने तो बहू ए सूधी लागती होगी उनकी। हमने बेरा सै, सार आज का उठा बैठी कोनी म्हारी, शुरू तै उठा बैठी सै। अर मेरी बात सुण, बचपन तै देखदे आण लाग रहे उस लुगाई ने, किसी सै किसी ना सै। वो कह्या करे ना असली डैन, डैन, वा सै। क्यों झूठ बोलण लाग रहे हो? क्यों बहकाओ हो? बालक रह रही हूँ के मैं जो थारी मान लूंगी? देख मेरी बात सुण, ये जिद्दी जाद्दी में किमे कोन रह ने, जो बात कहूँ उस बात ने समझ। वा लुगाई का तो उसका एक ए काम रह सै, लोगां के घर क्यूकर उजड़े, अर जुणसा घर का लोग घर उजड़ गया, वो दो हाथ खुद राजी हो जा सकती। देख श्याणा, मन्ने अर जीजी ने तो लागी वा दुखिया, बेचारी रोवे थी म्हारे आगे आके, उसते दो रोटी भी ना देती वा। मेरी बात सुन ले, मान जा, जिद्दी नहीं लगाया करदे ने। मैं भी अपने घर का भला चाहूँ हूँ, मैं न्यू कोन कहंदा अक अपना घर का नाश होवे, इस कारण तन्ने समझाण लाग रहा हूँ, अर तन्ने मैं भुंडा जरूर लागदा हूँगा। इसमें जिद्दी लगाण वाली के बात सै? आ जाएगी घर ने, दो कॉपी चाय पी जाएगी, घणी करेगी पूरे दिन में, दो रोटी खा लेगी, बता के जा सै। एक बात बता, कितने दिन तक फेटण लागी तन्ने? इब्बे जाणन लागी होगी तू। हाँ। नहीं, नहीं। हाँ। हाँ, दो चार बार मिली है, 10 बार मिल गई होगी घणी तो घणी। कितनी को मिल ली। आदमी का मुंह बता दे है कि वो कितना दुखी है। उसका काम ही यो है, मीठा बोल के अर एक दो बात खुद का घर की बुराई करके अर आपणे बरग्यां की बात सारी लेणा। रहण दो ना, तम के लुगाइयां में बैठो हो, 1 घंटा हो लिया चाची की बुराई करती है नी, जब नू कहण लाग रही मैं वा सूधी है। देख, मन्ने भी कई देर होगी तेरी बात सुणदियां नी, के तो राजी राजी मान जा, ना मन्ने समझाणी आवे है। अच्छा, ना तो के करोगे आप? के करूंगा नहीं, मेरी बात सुण ले। जै आज के पाछे मन्ने चाची अनीता धोरै खड़ी पागी, बोलदी बतलांदी पागी, अपणे घर नै आई पागी, तेरे पायां नै मैं काट दूंगा। अर जै ना यकीन होंदा हो, तो इबके बतलाई देख ले, तेरे पायां नै नहीं काट दूं तो मैं। मतलब, इब किसे तै बात भी ना करण दोगे? बात कर ढंग से, ढंग का माणस उसतै बात करो। जो अच्छी बात सिखांदा हो, घर बसाण वाली बात सिखांदा हो, तमने न्यू बेरा, माँ अपणे है नी। फिर उसने म्हारे तै उजाड़न की भी किम्मे कोनी कही तो। सिखा देगी ना सिखाई सै तो, मैं नू कहण लाग रहा हूँ, वो खुद की एक दो घर की बुराई करेगी, पहला तो आपके खुद की। अक तम ए अच्छी ढाल सुथरी ढाल अपणे घर का सारा भेद उसने बता दो। अर लुगाई यो काम हो, कोई दो मीठे बोल बोल दो, घर का सारा भेद उसके स्यामी खोल दे सै, अक म्हारा घर में के सै अर के ना सै। अर उसने इतनी डोर बतेरी, उसने या सुहाण भी कोनी कि जब दो पांच सात बर तम मिल गी दोनों बाहण, राजी राजी बोलदी, आराम तै सीर में रहंदी, काम मिल बांट के काम करदी, या चीज कोनी सुहावैगी उसके। तन्ने अलग भरैगी, उस भाभी ने अलग भरैगी। अर रही बात, भाभी ने और समझा दिए, नू कह भाभी, वो अनीता धोरै ने खड़ी नहीं मिल जाए, ना कदे बात कर लेगी। हाँ, राम रमी श्याम से मैं ठीक सै आंदी जांदी नी, पर फालतू कोई बात नहीं होणी चाहिए। इब वा घर नै आवैगी तो के टाह द्यां उसने घर तै? टाह द्यां कोनी, आवै ना, हाँ चाची काम के है, यो काम है, बस ठीक सै काम करे, फालतू ना घर नै बिठाणी, ना फालतू उससे बात करणी सै। ठीक सै, कोनी बोलां। अर देखूं सूं मैं, चाह बण गई होगी, ल्याऊं सूं। चाह बण गई होगी, पी ली चाह तो तमने प्या दी, वो तो चोखा ठीक सै मन्ने बेरा पाट गया, ना तो पी ली थी चाह, बारह बाट होए पावैं घर के अपणे। मम्मी, कद चालोगी? देर हो रही। चालांगे बेटा, पहले तैयार तो हो लो। अर तेरे बाप ने देखे ना? बाप ने तो देखेगी जिब देखेगी, तेरा बैठना तो देख ले एक बार। के साबित करना चाहवै तू? के हो गया? बेशरम है। किमे बात भी हुई होगी। के बात हुई वा ए मैं बताऊं? यो पेट सै यो उघाड़ा, तन्ने तना ढक कोनी राख्या, कड़ै भाजेगी? कौन देख राख्या इसा तन्ने नया चांद? के बोलण लाग रही है माँ? ठीक बोलण लाग रही सूं। जाण खातर तैयार हुई हूँ। तो तैयार हो तो तेरे घर कोनी के, गलियां पावैगी के तन्ने सिंगरण नै? तो अड़ै आवा जावा कौन है? सुन्ना पड़्या रह है। खेतां में अपणा घर बणा रख्या है, कोई नू थोड़ी ना कि मोहल्ले में रहां माँ। ये तू रहण दे ना, तन्ने तो खेत लागै सै ये, तन्ने गाम का भी खेत बणा दिया। आंदे जांदे लोगां का मुंह पाट्या रह सै, अक इसके घर में बहू किसी की आ री सै। माँ, खेत ए बरोबर है, गिनती के 10 घर हैं अड़ै। वो 10 ए घरां के तेवर पाट रहे तेरे पे, ठीक सै? मेरे पे तो, मैं के उनके घर नै खाण जाऊं माँ? तन्ने बहाना चाहिए मन्ने सुणाण ताईं। मेरे स्यामी बोलै सै, तेरी इतनी गुदड़ी होगी। स्यामी ना बोलती माँ, मेरी नीचे आवाज तै बात कर ले, कौन बोलूं मैं? तेरी सासू सूं। चाची, राम राम। माँ। राम राम भाई। के रोला कर रख्या सवेरे सवेरे? अरे किमे रोला कोनी, चल जा भीतर ने। हाँ। बैठण दे छोरे ने। बैठ जा बेटा। चाची, मैं काल भी आया था, वो घी आले पीसे बाकी थे किमे, वो देने थे थारे। अरे काल मैं खिन्नू कानी चली गई, जिद ना मिली थी। अच्छा, खिन्नू कानी? हाँ। ले, पहले तो घी आले पीसे पकड़। चाची, एक बात बताऊं? हाँ, बता। चाची, एक बात तो कहनी पड़ेगी। ताऊ किन्नू का घर भी जो स्वर्ग हो रहा है, इसी भाग की बहू आई है उसके तो। इसी भाग की बहू आ रही सै। सासू होंदी ना तो बेरा पाट जाए रे। या तो सासू सिर पे कोनी, दूसरे तो अच्छी लाग जाएगी। चाची, सासू हो ना तो उसका जमा स्वर्ग में पाँव हो रे। आणी जाणी की इतनी इज्जत करे हैं, और ताऊ किन्नू की तो इतनी वो करे हैं, पूछे ना बस सेवा। बेरा सै मन्ने किसी की सेवा हो रही सै, गाल में रोता हांडै सै, घर नै किमे सै अर बाहर किमे सै। ए चाची, तेरा मन का बहम सै, कौन को सारी बात सुनिए घरां जाके। अरे सुण राखी सै, ठीक सै। अर पीसे इतने लेट क्यां तै देण आया सै? के बात है, हमने चाहिए कोनी? चाची, इबकै तनखा लेट मिली मन्ने। अच्छा। हाँ। तन्ने तो तनखा लेट मिली सै। अर जै थारे कोई मेहमान आ रहा हो, जै मैं लेट घी देऊं, तो के बणे भाई तेरे पे? चाची, देवां तो सां, एक दो दिन आगा पाछा हो भी जा रहा। तो फिर मैं भी आगा पाछा कर दूं, फिर के बणे तेरे पे? ले बे चाची, तेरा दिमाग है ना पाटण हो रहा है, गर्मी तो मन्ने इसा ढंग लागे है। और न्यू करिए, मेरी बुआ और कहती, 5 किलो घी करना है उसका, लेकिन मैं पहले दे जाऊं थोड़े मोटे रुपये, बस तू बाबा करेगी नहीं। ये ले, 2000 रुपये दे जाऊं, बाकी रुपये घी दिए पाछै दूंगा। ठीक सै। न्यू दे जाया कर टेम पे, जो मन्ने बोलूं है ना, चुपचाप रहूं। तो दे तो दिए, पहले दे के जाण लाग रहा सूं। अरे ठीक सै, घणा तावळा तावळा ना बोले। अरे उनके बहुआं की बात है। हाँ। आज तो बड़ाई कर दी सै, दूसरी बहुआं की आड़ै बड़ाई ना करया कर, तन्ने बेरा सै ना। भाई चाची, जिसी बात होगी ना, कहनी पड़ेगी। जी उसमें बड़ाई लगा ले, जी किमे लगा ले। अरे जाणू सूं, जाणू सूं, वो तो सासू पहले ही मरगी, ना तन्ने दिन रात खोसड़ा बाजदा मैं दिखाई दूं रे। ठीक सै। मन का बहम सर थार रहेगा। हाँ। हाँ, ये चाय पाणी प्या दे तो प्या दे, ना मैं जाऊं। अरे चा पाणी तो दूध पाट रह्या सै। कोनी आज दूध। देखिए, न्यू थोड़ी बना है, दूध जमन बेरा है किसा पाट रहा है, जमाओ सो। क्यों, आज से चा प्याई कोनी सै, गली में तो ही बोल के ले आई सूं, जित भी चा प्याई सै, ठीक सै? बिना दूध की प्या करो, ठीक सै, हाँ। माथा ना मार, मैं जाऊं सूं। ना जावे क्या ना, पीढ़ा घाल के बैठ जा। के बात सै? एक खिन्नू के बहुआं की तो किमे घणी चर्चा चाल रही सै। मन्ने भी इनके घर के बाड़ तिवाड़े नहीं करे, तो मेरा भी नाम अनिता नहीं। देखती जा, आगा गई करूं सूं के मैं। मैं तो 1 मिनट में रूप बदल दिया करूं, बेरा मेरा तो सब ने। और रही म्हारली की बात, म्हारली ने तो 1 मिनट में दाब दिया करूं मैं। ये पजेब का कुंडा देणी पड़ेगी सुनार ने, जब भी ढीला हो जा सै। बेचा ना फिर। एक के बेचे के काम चाला, सुहाग की निशानी के भी क्या करे। यो देखिए, अपड़न ना हो जाए, दो पड़ली बारी काढ दे, काढ दी। लागी थी मैं काबू हार दूं यो। इस घर में जब कोई चीज लको के धरी जा सके है, तो बेची भी जा सके है। ओहो, के लको लिया, हैं? बता के राख्या तने मेरे ते? हाय राम, मन्ने के कोन बताया, तेरे बदनी के राज तो लकोए कोनी बेबे। वे भी लकोए बैठी है। ये मेरा देवर बहुत इसा सै कोनी कि राज रखे है, वो तो जो करे खुलेआम करे सै धड़ाके ते। सही कह है, वो तो खुलेआम करे है, बस लको तो मेरे ते राखी है। हैं? ऐ क्यों फिर थी? तो के लको लिया बावली? रहण दे ने, क्यों घणी सूधी बने, तने सारी बातां का बेरा है। आई, सूधी बनन ने मन्ने बता के खोटापना कर दिया तेरे गेल, और तू नू क्यूकर बोले सै बेबे? मैं सही बोलूं हूँ, और सही बोलना ही मन्ने आज आया है। तेरे दिमाग में खराबी खरूबी ना आ गई, तने बेरा किससे बात करन लाग रही है? दाऊ अच्छी ढाल बेरा है। शर्म लाज बेच खाई होगी, बड्डे छोटे की लाज शर्म है कोनी। वाही बात है, जेठानी जेठानी हो है, किसे ने साची कही है, वा कदे भाण कोनी बन सकती। मन्ने तो कदे जेठानी बनकर रही है कोनी इस घर में, और तू किसका बहकाई में बोलन लग रही है बात? तेरी भीतर में काला था, जब बनाया करती भाण, ना तू किते ना भाण बनावे ही मने। अच्छा, देवरानी भाण के ढाल राख ली, हैं? तेरा मुंह में टूक तक दिया, हारी बीमारी में तेरा सर पैर तक दाबे है। फिर दिया है, तो के मेरे पे एहसान कर दिया? ये तो तन्ने कौन सा एहसान कर दिया, जो डर जबान मारे अपने लक्षण लकोण खातर दिया है तन्ने। लक्षण ने क्यों घर के बाहर फेंक आई, गैर चालू हूँ? दाऊ फेंक आई, तन्ने कोन बेरा, तन्ने के के कर राख्या है, मेरे पे के बूझे है? अपने घर में सौ अन्ने की सूं मैं, मन्ने नहीं कर राख्या कुछ, कोई कह के तो दिखाओ। जब बे तो गाम रुक्के मारण लाग रहा है, कोई कह के तो दिखाओ। गाम का मुंह में गू देना जानू सूं मैं, कदे हो रही हो चक्रम, बोला कड़े सै तू, के कहे गाम दिखा, एक ना खड़ा कर दे। सही बोलण लाग रही हूँ, देवर तन्ने तेरा काबू में कर राख्या, सासू वाली टूम एक भी तन्ने ना छोड़ राखी। जबान संभाल के बात कर, बेटा हो मेरा, ऐसे देवर काबू में करने वाली। और कौन सी टूमा की बात करे तू? टूम तो वे जो मेरी सासू की थी और तन्ने मरती ए काबू में कर ली। और तेरे के जू देवर ने बेटा बनावे ने, इसते अच्छा तो देवर ए बना के राख ले। गाल कर थप्पड़ का थोड़ा भी चाहे, मैं नु कहूं, मत ना गाम तमाशा दिखावे तू। तू एक बे हाथ तो लगा के दिखा, देखी ना तू ए। ना के करेगी तू, नु बता दे। तू के चाहे के हाजे? किसकी बहकाई हांडे है? बहकाई में आती होगी तू, मैं क्यों आऊंगी? जो आंख्यां देखण लाग रही हूँ, वो कहण लाग रही हूँ। मैंने तो कदे इस घर का पत्ता ना हिलण दिया, मैं बहकाई में आवां तो लड़ी थी लाडा में तू। सही कह है, सब तेरे काबू में थे, तू क्यों पत्ता हिलण दे थी घर का? तो काबू में करना सीख, बिखेरना मत ना सीखे। ना, तेरे के जू मैं काबू में ना करूं, जेठ तो बाप बराबर हो है, उसने काबू में करके मैं कित जांगी? ए, कर ले शर्म, क्यों घर का उठ बटीला करे सै तू? आए बेटी, दमिया गाले पाई के लड़न खातर है, हैं? ए भीतरे मर लियो कम तै कम। बाबू, अपनी लाडली बहू तै पूछे, चाहे कैसे? बोलो मुंह आई। क्यों बाबू? सारे पड़ोसी देखे सै। सारी चीज मेरे ते लको की राख राखी, कदे तमने भी जिक्रा कोन करया। ए, क्या का कोन करे, फेर घुणू क्यों सो? नु पूछ लियो के बाबू, इसने कब्जा चाहिए सही, तिजोरी पे भी, सब क्या है पे। छोटी ना सही, बड्डी होगी। मने कब्जा ना चाहिए, कम से कम न्यू तो बता सके हमारे घर में के है के कोना। ना बोलो, क्यों जतरवाओ? तने सब की मिले सै बैठी ने, आई बात समझ में? तू ही डट जाए बेटी, मिले सै। क्या डट जाए बाबू, समझा ले इसने, बहुत होगी इसकी। हाँ, कल ने कोई चीज का मने बेरा कोन पाटा अर बैठी ने दी जागी तू। ए, फेर ई ढाल की बात प्रेम ते भी हो सके सै, घूसे बजाण ते वो हो सै। बाबू, साझे में किसकी पार पड़ी है? तड़के न्यारी भी होना पड़ेगा। नू तो क्या ही का भेद कोन दे मने। ए, न्यारा तो देश हो सै, फिर अपने सोच समझ के हो जाओ, घूसे बजा के होगी के? बाबू, न्यारी होण की कोना कहती, जो घर में चीज सै ना उनकी बूझू हूँ। ते के कोने घर न, मन्ने बता दियो। कदे आज से तमने भी जिक्रा ना करा कि तेरी सासू का के के टूम थी, आधी पाक बने है मेरा। भाई टूम होगी, चाला पाट दिया भाई। चाला के पाटा था बाबू इसमें, जो बात सै वा तो कहूंगी। ए, टूम धारी होगी, ले लियो कर। हाँ, तमने भी उसे की मेर आवे है। अच्छी गली नु कस है, लड़ाई नु ना देखा, गली सा का ना सा, दुनिया तमाशा दिखाण तक मत बोले। हे भगवान, घर में किसा नारद जाग गया। देख, दूसरे घेटी काटण हो रही आपसरी में, वा उसने कह सै, वा उसने कह सै। देख, किसी आग फैल गई। भाई, छोरे तो फोन करना पड़ेगा भाई, कौन बात पर तो परमात्मा ले भाई। भाई ने समझा ले, नू बुलाए सो। अरे गली में लड़न थी, गाम में तमाशा दिखाऊं, ये कोई बात हुई? मैं क्यों दिखाऊं थी बाबू, सच्चाई क्यों ना बताता? नू बताओ जी, तमाशा तो दिखेगा। कितने साल हो गए से घर का कर दिया, बेटा मान्या, आज आरोप लगा है कि मैंने काबू में कर रखा है स्वार्थ खातर। है माँ की टूम मैं खागी, इस घर ने मैं खागी, कोई मतलब है यो? फिर के झूठी कहूँ हूँ, साची बात पे छो आया करे। साची बात के हो गया? किसने बकाई है तू? नू बता मन्ने, कुण बताई गया था ना? बकावे कौन था? ये बात तो दिखण लाग रही सरासर। अर तम भी नू बता दो बस, जो माँ की टूम थी वह है कड़े? इसने भी तो बेरा लागना चाहिए, भी टूम गई कड़े। जो डर इल्जाम लागे मेरे पे। बता दो भाई, क्या में काम आई थी वो, क्या में कोनी आई, इनका पेटा कोनी भरे। बाबू, सारा ने बेरा है, ये तो बिजनेस करन लाग रहा हूँ मैं। उस टाइम पर जो पीसे जरूरत थी आप इन्हें, कड़े तै आए थे वे पीसे, वे टूम दे के तो पीसे लिए थे। वो उड़े लोन चलने लग रहा है बैंक में, गोल्ड लोन। हाँ। टूम पे तो चल रहा है। तम तो उसका नहीं बोल रहे, तम तो उसने काबू में कर राखे सो। जाके डिटेल लिकड़वा ले, और क्या सबूत देवां? जो ये 2.5-2.5 लाख महीने के धरे है ना तिजोरी में, उन्हें कदम पर धरे, मन्ने तो कुछ ना लिया। मेरा आदमी तो खेत में कमावे है। तो इसकी कमाई भी तू ही धरे है, मैं तो किते ना धरती। हद होगी भाई, कदे 5 रुपए भरते हो तो बता दे। घणे नहीं बोल्या करते। इस घर में आज तै पहला माड़ा सा भी रोला नहीं था। अरे इब के माखी छींक गई? जो मन में बहम बढ़ रहा ना थारा, वो साफ साफ बता दो, किसने भड़का रखी से तू? अरे इससे देवर, बहुत कर लिया अभी मैंने। कहंदी, कर दी, कर दी, बेवदी ना कहूं, थारी चाबी दे दूंगी, खुद संभाल और खुद नू क्यूकर भाभी, घर में बड्डी तू से, नू क्यूकर चाबी ले ले, हमारा कौन सा हक से? फिर वो देण लाग रही, तमने क्यों उसकी मेर आवे है? मेरी बात सुनेगी? कुण बताई गया तने टूम? किस कन से? नाम बताओ एक बार मन्ने। किसे ने कोन बताई मेरे आगे। किसे ने तो बताई होगी बेटी, जिबे तो बात करो इसी। ना क्या करो रे? अगर मारूंगा जी तो बताओगे क्या था? और ये क्या बात? भाई, बावला हो रहा से। चाची अनीता कहवे थी। भाई। ले, यो गड़ रहा भी गने, चाची अनीता। चाची अनीता क्यों कह रही चाची अनीता? मैं पहले उस दिन समझाई थी तू। अब उसका लोवा के भी निकली, परछाई ते भी दूर रहेगी। वैसे मन्ने उस दिन नुए कही थी कि चाची मेरे ती मत बोल्या कर, उसने जब बताई थी। ए बेटी, वा तो घर में बैठाण की लुगाई कोनी, वा तो खतरनाक से। वा तो नु सोचा थे घर में जूतो बाजण रहा। पहले मुंह माथा फूक्या था, अक ना इस लुगाई ते बच जियो, इससे की बटफेड़ में आई से। और सुनो, मन्ने उस टाइम पर होती, मैं अपना घर बसाऊं हूँ, बसाना है, इस करके तने उस लुगाई ते दूर रहण की राय दी हूँ, ना मन्ने भी अच्छा लागे से। वा नू बोली कि बेटे मेरे ते दूर तने जब करी, मन्ने उनकी सारी बातां का बेरा, कदे तने वे बेरा पाट जा। देख, देख ले। बात तुम, मेरी बात सुनो भाई, उस टाइम पर मन्ने समझाई थी बाबू, अक अपना घर का भेद से ने, उस लुगाई का आगे ना खोल दियो ना, उस लुगाई का आगे ना खोल दियो, लेकिन वा बात बनी, धीरे धीरे मिट्ठी बोल की सारा भेद लेगी। अरे वो अपना खुंड घर ना कुत्ता का हाँ, ये अपना कुत्ता का बजवाओ, सब मजे ले रही है, नू बेरा अच्छा बाजण दे बांगड़ी नहीं खाए। ए बेटी, इसी निर्भाग लुगाई से पूरा गांव में कोन्या। बाबू, गलती होगी मेरे पे, कहोगे तो मैं जीजी पे माफी मांग लूंगी। छोटी, तेरा माफी मांगण की जरूरत ना से, ठीक से, पर चाहे लड़ाई हो चाहे झगड़ा, आदमी ने जबान पे इतना ध्यान रखना चाहिए कि वो के शब्द काढ़े है। नु कहा करे, मार के घाबर जाया करे, बाज के ना। ए बेटी, तन्ने माफी मांग ली, इसने तू माफ कर दी, या तो बात सही से भाई। उस अनीता का इलाज बांधो, नहीं तो नाश करवाओगी घर का। बात छोड़ बाबू, इलाज बांधण, एक बात बता, सुथरी ढाल समझा दी थी, इस्तेफाल तो और के समझावां? वो अपने घर ना नहीं आनी चाहिए। घर ना नहीं आनी चाहिए, इसका तो फिर वो बात बाबू, रोला कर लियो, हैं? और रोला कर दी, गांव में भेज दी। बिना रोले करे भी सॉल्यूशन हो जाया करे। वो तू बता दे भाई, क्या सॉल्यूशन है तू? मैं बता दूंगा और मैं करे दूंगा। कर देगा तो और बढ़िया से। हाँ। सुथरा अपना घर बसा बसा रह जाए दोनों। पहला देख के राजी राजी रह गए दोनों। बेटी, पहला कीड़िया खुद का कौन था अपने घर में? मैं तो ऐसा काम कर दूंगा, वो इस घर के ना मुंह भी ना करे। बस तो ऐसा करना है। लुगाई की जात से, हम बीच में पड़न ना रहन दो। हम दो दो रही, हम आप देख लेंगे। और चिंता ना करो, तम तीनों ने दुखी होने की जरूरत ना है। ठीक से। उसने अपने घर पे करी है ना ये हरकत, उसकी तो इसी इलाज करूंगी, इसे घर का ताक भी करूंगी। हाँ बाबू, उसका तो इलाज हम मैं बांधांगे। हाँ ठीक से बेटी, बढ़िया इलाज बांध दियो, नु कहा करे, करता किल्ली करे, पाप उन तक केट रहे। बाबू, भाभी, एक बात और याद रखिए, घणी चालू लुगाई से, थोड़ा जोखिम में भी करो ना, थोड़ा संभल के करियो। कदे उस वो उल्टे आप इन फंसा देने क्या हुआ? टेंशन ना ले, चालू की चालबाजी पीछे चाल्या करे, डंके की चोट पे करांगे जो करांगे। हाँ, जिद ठीक से ना भाई, वो बात से बाबू, मन माना कल अपना ऊपर आ पड़ा उल्टी बात। गांव में चार आदमी बेरा पाटेगा जब तो उसकी बेइज्जती करेंगे, इसा ही काम करांगे। भाभी, उसने बेइज्जती तो कोई डर नहीं लगता ने, बेशरम लुगाई हो रही कती। क्या तो सुधरे जागी, अर के गाम लिकाड़ा ले लेगी, कति सा सांग करांगे उसका। बस यो काम हो जाएगा, यो इलाज कर दी बेटी, बढ़िया सै। ठीक सै, ताम आ तो गए। और रोटी, आटा लगा रखा, बना दूं? हाँ, मैं बना। ध्यान रखिए, पहला जो भी किमे बात हो ना, पहला घरां कन्फर्म करे, या बात सै के ना सै। हाँ। न्यू खामखा लड़ाई, छोटी बात के ऊपर करा कोड बड़ी लड़ाई हो जाए। उसने बताई ए इस तरीके ती थी, मैं के भी कहा करती दुनिया, देवर ने पाले सै, मैं सुणूं हाल तो आज तक रह लिया था घर। तो वा बात सै ना, दूसरे की सीख में आके अपने खुद के घर में रोला नहीं करे। कोई ना, आज रोटी बनावांगे, बना ले बेटी रोटी। जा रे बाबू, हाथ रोका भर ले।